मायो बायो थोने कह रियो हूँ, बढ़िया थोरी संतान वे, ओरे मो वीरता भरो, अन अपरे मूं को हिंदुओं री सनातन धर्म री छोकरियों तो मूं को एड़ी होणी सहीजे के थोरे होमा कोई गलत भाव देखे न तो उणो गाल लाल बम्ब होणो सहीजे। सीधी। हाँ, हकीकत कह रियो हूँ। इत्ती मो क्रांति होणी सहीजे के पासो कोई हात बार विचार करे नाम ले तो। इत्ती मो क्रांति होणी सहीजे। थे तो मूं को पढ़ो नी इतिहास, महाराणी लक्ष्मीबाई कित्ता इतिहास बताड़ो। काई मिनख काई करे, कित्ती वीरता हूँ लड़ी। तो भाई रे थोने कह रियो हूँ, ए इंस्टाग्राम माथे ए नसणियो ए बंद करो, अन मूं को संस्कारी घरों री हो न घर रो नाम रोशन करो। अन नी जणो, ए ओसा गाबा पैरन बात है हमा, थोरे घर रो परिचय दे रियो। ए बंद करो, अन एकदम सात्विक माहौल में आओ, अन बढ़िया थोरे घर रो नाम ऊंचो करो, पढ़ लिखन मूं को कलेक्टर परी बणो नी, मूं गर्व रे हाथे कह रियो हूँ, एक अपरे राजस्थानी अमेरिका में रह रिया। 10 सालों वो लेडीज, मैं कोई 20 जगह बात कही के मने बढ़िया लागी। अमेरिका जावे हाथे, अंग्रेजी बोले, पण ओरो पैरवेश केड़ो थने ठा है? ओढ़नो, कुर्ती, कोंसली, घाघरो, मतलब राजस्थानी पैरवेश है। बोलो। पैरवेश तो भाई खुद रो ईज राखणो, तुलसी कबहूँ न छोड़िए न अपने कुल की रीत। अन आ मूं घणी बार कया करूं देवासी। बाळो, पैरवेश खुद रो है आपरो। तो बा केड़ा फूटरा दिए। हाँ, सही है, सही पूछो जणो। मने तो हकीकत में ये खुद रे पैरवेश में आवे जणो हमा मूं हेलो करूं। एक ड्रेस कोड रे मो, केड़ा फूटरा दिए। हाँ बा, पैरवेश तो पैरवेश है। तो भाई रे थे ही बढ़िया मर्यादा रा कपड़ा पहरो। हूँ जाणू मारे दो बोलूं किन्नी जीवन रो कल्याण होतो वे। तो भाई अपर बोलण में काई लागे, मारो काम ही होई जे। अन भजन ले, भजन तो अपे हुणे जो डेली। मूं जाणू भाई, अठे बैठा जको मूं पांच जणा ही मारो कहणो मोनी, तो जरूर फर्क पड़ी। काई पांच जणा मोनी तो ही मारे ओ गळो तोड़ियोड़ो मूं जाणू सक्सेस है। राते थे जाणो झूठ बोले हकीकत में। एक राजपूत, एक पुरोहित, एक चौधरी, एक देवासी, एक पटेल, एक संत, माली, भले राते सब मेळन बा मने एड़ो बढ़िया लागो। सब मतलब पूरा मेळन आया। अन मारे गोडे सही पूछो ने, काले टाइम दे ज्यों होती नी, गत्तो ही नी होती। पण बा ओरा भाव देख, अन मूं खुद ने रोक ही को सक्यो, मैं के ले आ तारीख। बा देखो प्रेम रे धके तो भगवान ने हारणो पड़े, मूं तो मिनख हूँ। अन दूजो यो है, हकीकत है आ। सनातन धर्म रो हेंगू मोटो दुश्मन कोण है थने ठा है? बीजा नी है। अपरो जातिवाद, ओई लेन डूबी अपर इन धर्म ने। हकीकत है। भारत गुलाम होयो सिर्फ इन जातिवाद रे जहर रे कारण। आपस में खुद रो ईगो ने अहंकार लेन बैठा रिया। उण राजा रे माथे अटैक होयो तो ऊ के मूं क्यों सहायता करूं? उण माथे अटैक होयो, ऊ के निपट छूं, मूं क्यों सहायता करूं? जो एक परा होया होत नी, तो विश्व गुरु जो तो कोई गुलाम करनी करनी, कोई ताकत ही नी होती किन्नी। इण हारू जदे थोरे बीमारी वे, जणो तो थे डॉक्टर री जात नी पूछता के हकरो इलाज कर दे, कोई जाति रो भले। तो भाई रे देखो, जाति जाति रा जगह है। थोड़ा मूं को पर्सनल निजी व्यक्तिगत मैटर वे जणो थोड़ा मैं कद कयो के भाई आपस में, पण धर्म रो काम आवे जणो एक रो बढ़िया मेळन रो, इणमें ठीक पड़े रे। नी जण फंटन टुकड़ा हो जाओ अन बर्बाद हो जाओ हकीकत में। आज मूं को सनातन धर्म हूँ धर्म परिवर्तन हो रियो, इना कारण अपे जो कोई बीजो नी है। मने विचार आयो, मैं उण दिन जावता था कटे, नहीं, केरला ही जावता, कोई आदिवासी होता, मने देखो गरीबों ने प्रसाद देवणो ठेठ हूँ शौक है। नैना नैना टाबर उबा था, वो आदिवासी मैं हेलो करियो। ओरी भाषा तो मने भाई ठा पड़ी नी, पण सोरा इतना खुश होया, 10 मैं बड़का, मैं कोटे हाले उठे राजस्थान। उणमें एक बच्ची 10-12 बरी वेला, वो इतनी आगे वो कम रहे। मैं उन्हें घणी हेला करिया, मैं कहने को आओ, मैं प्रसाद दूं, सेव है, वो आई नी बा, हूँ यूं यूं करिया। जब मैं उन्हें पूछे, मैं क्यों नी आवे, जण वो कहे, धर्म परिवर्तन करियोड़ा, प्रसाद नी ले लो, बोलो। उन्हें कारण कोण है? अपे जो। भाई, उन्हें इतना धर्म आगा राख्या के उन्हें धर्म नफरत होई री। उन्हें कारण अपे स्वर्ण वर्ग हो। भाई थोने भले री आवे के राजी वो। और ओने क्यों भगवान रो अधिकार नी, ओने क्यों माला पेरणो अधिकार नी, ओने मिंदर में आवणो अधिकार नी। ठीक है, गर्भगृह री पवित्रता मिंदर री तो मूं को पुजारी रे अलावा उणो काई है, हिनोन करियो बिनो तुरत मूं को पाणी पेशाब करियोड़ा वे, कोई मों नी आवणो। बाकी बारों फेरी देन भले जावे न, क्यों आ रोक टोक बा हटणी सहीजे, जैड़ी मारी मानसिकता है। भई धके आपो आपरी इच्छा। भई बारों मिंदर रे ओळ दोळ फेरी हैंग क्यों दोन? उइला ई मोने जोड़े होमा बढ़िया रे। अन नी जणो इत्ती तो मूं गारंटी रे हाथे कह रियो हूं। भारत ने बारे जित्ता ही ये देश है नी, ओरी हिम्मत तो नी है, अपोरी सेना सक्षम है, पण ए मो है नी, अपोरे मतलब धर्म हूं बीजा विधर्मी। इयों हिंदू धर्म हूं जको टूटन ओरे भेळा जा रिया न, उईज हिंदू धर्म रे हारू खतरो उत्पन्न वेला, थे देखजो, आ टेम आवी अन बेगी ज आवी। पसे थे हागी ज हूं गळे मेळो तो अजे बेगो है। अजे बा, मतलब ठीक है, थोरी जाजम री मर्यादा राखो, मूं कोई यूं नी कह रियो हूं, पण तोई थोड़ो प्रेम राखो तो ठीक पड़ी, ओनी हाथे लेन हालो। इणु धके मूं तो काई कूं नी। बोलो उमापति महादेव की। ए थे यूं मत जाणजो के आ भजन सिर्फ इण ऊपरलो नी ज गावणा है, पूरो नी भेळा गावणा। जको आदमी काळ कर्मो होय नी, पाप करियोड़ा, ऊ लारे नी बोली, बीजो हैंग बोली। अन दूजो एक बात मूं भळे कहूं थाने, पापी वे, पुण्य वे, उणनो ठा पटकणो वे तो कोई कोंटो को लागोड़ो न कटी तोलणनो। कीर्तन में, भजन में, कथा में मन नी लागे नी, या नोम नी आवे भगवान रो तो हजमो अपण में पाप है। हमें ध्यान राखजो, पाड़लो कोई पापी वे तो गिणती करन राखजो, मूं पूछूं कीर्तन करन। अन हावळ लारे जोर हूं बोलो तो मूं 10 मिनटों माइक रख देऊं, नी बोलो तो मारे तो इज काम है, नी वे तो होळ आडा मूं कराऊं बंद। भाई मारे तो सुबह तक हालतो रही काई नी, अन थोने हिरकण जावण थोने नी दूं अटूं। तो लारे 15 मिनट जोर हूं बोलो, एड़ा बोलजो के ठेठ हुणीजणो सहीजे उठे द्वारकाधीश ने, तो कोई बात है। भज राधे गोविंदा गोपाल हरि रो प्यारो नाम है रे भज। गोपाल गिरधर प्यारो नाम है रे।